जय सेवालाल, मार सगासेण गणगोत भाईयो, आज तम हम देखरेछा, हम गोर शिकवाडी, गोर सनावडी ती तांडो तांड मलक मलक फरेछा। एक वात देखेन मळीस मार भाईयो, आपणे समाजेर माई जास्तीत जास्त धर्मांतरण कररेस लोक, धर्मांतर वेरेस। कतो जो दुसरे धर्म माई कन्वर्ट हे जारेस, दुसरे जातेम डगर जारेस। आज जर तम देखे, हम देखेरेछा, तेलंगाना, कर्नाटक, बॉम्बेर माई, मुंबईर माई, काही एरियार माई घणे काही गोरमाटी आपण ख्रिश्चनेम कन्वर्ट हेगेस। कतो सेवालालेन धोकेनी, गोरमाटीन मानेनी, गोरमाटी ती कोई लेवण देवण छेनी, वो फक्त येसु एकच देवेन मानस। आज अलग अलग राज्यम जरगे, अलग अलग धर्मेम गोरमाटी डगरगेच, मार भाईयो, ई वात जर हानूच बढती गी तो आपणो समाज कुकाई ये देशेम रिय? आज विचार जर किदे तो एवढी जर मध्य प्रदेशेम एवढी 1200 तांड गोरमाटी मुसलमान बणगेस, काही मुंबई एरियार माई देखील मुसलमान गोरमाटी बणगेस। एवढी हरियाणा, पंजाब, दिल्ली साम जर गे तो गोरमाटी शीख बणगेस। आंध्रा, तेलंगाना, कर्नाटकेर माई गेन, बॉम्बेरे काही एरियार माई, पुणार माई कती कती गे तो गोरमाटी ख्रिश्चन बणगेस। सेवालाल महाराज सपनो देखो तो, मारे गोरून गोर केराई, गोरून केसुला नाही मोरी, अन गोरू गोरवट राज लायूं। भा राज लाया तो केरे भरोसे पर लाया? आज समाजच जर न रो, तम राज लायवाळ छो तो केरे सारू? राज लाय तो कुण लाय? राज केरे भरोसे पर लावा? विचार करो मार भाई, आज जेर जेर जात, धर्म, समाज बढाय सारू लोक काम कररेस। अन हम गोरमाटी हमारो धर्म जात छोड देन उडी डगर जारेस। विचार करो मार भाई, अरे सेवालाल महाराज आवडा वेगो। सेवालाल महाराज कोनी तो गोरमाटी मासे घणे काही वेराळू वेगे, तम हम ओन जाणन छाणन देखेच कोनी। विचार करो, हम जर दुसरे जातेम जारेछा, हम कुळी ती जाती ती बेईमानकी कररेछा। मार भाईयो, आपण देखरेछा, मुसलमान लोक केरेस, ओनूर धर्म बढाय सारू वो प्रचार प्रसार करते, गामो गाम तांडो तांड फरच। ख्रिश्चन लोग भी गामो गाम तांडो तांड फररेच कि बा हमारे यीशु प्रभु भगवान ऐसा करता है, वैसा होता है, आइए चर्च में जाइए, भेटिए। हानू काई काई वाते के केन तमेन गुलाम बणावस, तमेन येंडो बणावस। अन आपणो भी समाज अतरा कु भोळो बणगो? शीख धर्मेर माई भी जास्तीत जास्त से लोक आपणच। विचार करो मार भाईयो, ओनूर प्लॅनिंग छ, ओनूर पॉलिसी ठरी ठराई छ, आपणेन मालम छेनी। मुसलमान लोक केरेछ, एक दिन ये देश को हम मुस्लिममय बनाएंगे। बौद्धे वाळो भी केरोच, एक दिन ये देश को हम बौद्धमय बनाएंगे। सिखे वाळो भी केरोच, एक दिन देश को हम सिखमय बनाएंगे। ख्रिश्चन वाळो भी केरोच, एक दिन ये देश को हम क्रिश्चियनमय बनाएंगे। हम गोरमाटी क्या बनाएंगे भाई? हमको किधर भी बुला, हम उधर जाएंगे। हाई कु वात विय? ओनूर जात, धर्म, समाज बढाय सारू वो काम कररेछ। येरे सारू हम काई कररेछा मार भाईयो? आपणेन तो दुसरे जातेर लोकून आपणे जातेम लियेर गरज छेनी। ऑलरेडी आपण ऑल इंडियार माई तो छाच, पण मार भाईयो, 59 स्टेटेर माई, आपण 59 देशेर माई, कंट्री माई आपण लोक। विचार करो, महाराष्ट्राम भी भिया जत जाया वत गोर छ, ऑल इंडियार माई भी 29 राज्य कत विषय पर नऊ राज्यम भी गोरमाटी छाच तो छा, ऑल इंडियार भारे भी भिया आपण तमाम गोरमाटी छा। ग्लोबल गोर शिकवाडी नामेर आपण अमेरिकाम भी देखील काम कराछा। तो आवडा मोटो आपणो काम छ, आवडा मोटो आपणो समाज छ, अतरी मोटो आपणो पॉप्युलेशन छ। पण ई वात कहा वेरी, दुसरे धर्मेम कहा जारे छो तम, काई अडचण, काई कारण? येरे सारू मार भाई विचार करो, हमार जापा ती जापा ज्यादा ती ज्यादा शिके पढे भी लोक वो दुसरे जाते धर्मेम डगर जारे छ। शिके पढे भी लोक विचार करी चाय, हम एक जाग बेसानी, हम एक जाग भळानी, हमार कोई पक्को छेनी। आपण लोक का छा बा गोरमाटीम एकी छेनी, अरे भी हम एक जाग बेसेरो शिकरे कोनी। मुसलमान लोक दनेर माई तीन वाळा नमाज पाडेन जावच, हानी तो पाचवाळा नियम। निस्त नमाजच पाडेन जायनी, तो गल्लीन काई चालरो, दिल्लीन काई चालरो, एक एक निमिषाम, एक एक मिनिटेर माई खल करच। आता जर काई हेगो भारतेम तो पाकिस्तानी ती अंगार लगारी वाते करच वो लोक। बोधेवाळ भी लोक बदवारे बदवार बेसत। ख्रिश्चन लोक रोज दाडी बेटरे तो बेटरे, आजी दितवारे दितवार बेसत। शीख लोक रोजे रोज उन जाते सारू भळरे, वो वरस्पत वरस्पत आजी डबल बेस जावच। मुसलमान भी सकवारे सकवारे बेस जावच। जू तमाम गोरमाटी आपणो मंगळवार छ, आपणो दन भी मंगळवार छ। हम कनाई भी एक जाग आवानी, एक जाग बेसानी, भळानी, हमारो समाज काई छ, काई वाते मालम छेनी। येरे सारू मार भाईयो, तमेन विनंती छ, मारो जाच, कुणसी जाते धर्मे मत जा, आपणो समाज घणो ग्रेट छ रे मार भाईयो। अरे गोरमाटी माई होळी करच अलगच, गोरमाटीम दवाळी करच अलगच से कुरीती। हम जे भी वियान अतरा भी कराचा से गोरमाटी अलग छ। मार भाईयो, कोरी कोरेम काई छ रे, ये धरतीर उत्पत्ति कराव तम हम गोरमाटी। अरे नानकीस वात देखो भियाव, लता मंगेशकरेन एक गाना, एक गीत जर गायर छ, तो वन 6 महिना लागच। हमार याडी भेन जर टांडे मारी डाईसाणी डोकरी डाकरी एके जागे बावगी नी, पाच कोनी 10 याडी भी जर एक जागे बावगी, तो वो एके सोरेम, एके ढाळेम आवाज काढच, कती ताकद छ, पण हमारे समाजेन मान सन्मान दिने कोनी, मळे दिने कोनी। येरे सारू आपणो समाज घणो ग्रेट छ, आपणो समाज घणो भारी छ। येरे सारू विचार करो, आपणो गोर समाज छोड़न न जाता, दुसरे धर्मेम न जाता, आपणो समाज आंग बढी चाय, आपणे समाजेर काई वाते छ तमेन हमेन कळी चाय, समजी चाय। येरे सारू आपण गोर शिकवाडी गोर शरणार्थी काम करते छा। लारेर काळेम भिया भीमा नायक, सेवालाल महाराजेर बाप, हानुज लोक घणे जातेर माई कन्वर्ट वेरे ते, अलग अलग धर्मेम, अलग अलग समाजेम जारे ते। कारण सेवालाल महाराजेन भीमा नायक कुहारो रेन रखाडो। भीमा नायकच के लागो तो कच, सोगन खादो तो कच, मारो जे पहलो छोरा जलमेन आय, म ओन जाते सारू जरूर कुहारो रखाड्यूं। तो तमारे हमारे सारू सेवालाल महाराज आखा जिंदगी बर्बाद करन डगरगो, रामराव बापू जिंदगी बर्बाद करगो, काशीनाथ नायक देखली भिया तमेन हमेन वाट वतान डगरगो, तमेन हमेन ओर विचारे पर चालेर छ, तो जे देशेम नायकी घडिय, क्रांती घडिय, तो ज सेवालाल महाराजेर सपनो पूरो विय। तो येरे सारू तम हम दुसरे जातेम न जाता, दुसरे समाजेम न कन्वर्ट वेता, आपणो समाज घणो मोटो ग्रेट छ मार भाईयो। जास्ती जास्त मुंबई, एवढी आंध्र, तेलंगाणा, काही जिल्हार माई, कर्नाटक काही जिल्होरे माई घणे गोरमाटी ख्रिश्चनेम कन्वर्ट वेरे छ। तो कर्नाटकेर माई बी जे गोरमाटी ख्रिश्चनेम कन्वर्ट वेरे छ भाईयो, वो जे कन्वर्ट वेगे छ, वोनून SC रो रिजर्वेशन न मळी चाय, वोनून आपणे जाते माईती भार काढेर छ। तेलंगाणा, आंध्र प्रदेशेम बी जो ST रो रिजर्वेशन मळरो छ, उ जर ख्रिश्चनेम डगरगो छ, सेवालालेन धोकेनी, गोरेन नमेनी, आपणेन मानेनी हो, तो वोनून आपणेन ST माईती भार काढ देस, वोनून रिजर्वेशन न मळी चाय। का तो आपण गोर छेच चाबो, वो ख्रिश्चनेम चलेगे, तो तमार हमार गोर छेच चा। येरे सारू वोनून बी आपण भार काढेर छ, येरे सारू चिंतन मंथन विचार करा। तो दुसरे जाते धर्मेम न जाता आपणो समाज मोटो छ, आपणे जातेन, आपणे धर्मेन, आपणे समाजेन आंग बढावा। केताणी आतरी वात, केताणी मारी वाते म आतच थांबरो छू। जय गोर, जय सेवालाल, जय काशीनाथ नायक।